छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची अकोट तालुक्यातील मेळघाटातील पुनर्वसन गाव अमुना येथील आदिवासी इसम हिरालाल सोमा हे जामुणकरिता सो गॅस सिलेंडर नसल्यामुळे गावाजवळून काही अंतरावर काही महिलांसोबत जंगलात गेले असता जंगलामध्ये लपून बसलेल्या पट्टेदार वाघाने जामुणकर यांच्यावर अचानक हल्ला केला महिलांनी आरडाओरड केली असता जामुणकरांचा गळा वाघाच्या जबड्यात फसल्यामुळे वाघाने फरफट जंगलाकडे हिरालालला घेऊन गेल्यामुळे त्यांचा तळपळून मृत्यू झालाय सोबत असलेल्या महिलांनी आपले प्राण वाचवण्यासाठी गावाकडे धाव घेतली अमुना गावामध्ये झालेली ही घटना महिलांनी सरपंच यांना दिली आहे सरपंच यांनी काही गावातील युवक सोबत घेऊन जंगलामध्ये शोध घेतला असता जामुणकर यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला अमुणा गावाचे पुनर्वसन झालेले असून ते अकोट तालुक्यात वसलेले आहे या परिसरात अशा अनेक घटना घडल्या परंतु त्याबद्दल मोबदला मिळाला नाही संपूर्ण परिसरात बिबट्या वाघ अस्वल यांचे वास्तव्य असून शेतकऱ्यांचे जनावरांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत अजूनही वन्यजीव फॉरेस्ट विभागाकडून कोणताही मोबदला दिला जात नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आता तरी व्यक्ती आर्थिक मदत फॉरेस्ट विभागाकडून देण्यात सर्वसामान्य आदिवासी चर्चेचा विषय असा आहे की उज्ज्वला गॅस सिलेंडर नागरिकांना या परिसरात मोफत वाटले या सिलेंडरचा कोणताही फायदा आदिवासींना होत नसल्यानं ना या नाईला जाणं जंगलांकडे नागरिकांना चूल पेटवण्यासाठी इंधन मोळी करता जावं लागतं त्यामुळेच वन्य प्राण्यांचे हल्ले मानवजातीवर होत असल्याचं दिसून आहे आता तरी फॉरेस्ट विभागाने या मासाळलेल्या वाघांचा बंदोबस्त करावा आणि परिवाराला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी अशोक काजदेकर कल जंगल मे पालधारी में मे लकडी गे हम ये बडे हमेशा जाते हम कभी गए नाही तो शेरने हमला कर दिया जामुनकर के ऊपर वो सामने था हम उनके पीछे थे डायरेक्ट गला ही पकड़ लिया उसका नाम फिर गट्टा फेंक के भाग गए हम हमारा जान बचा कर कितने थे कल, कल ग्यारह बजे गांव से गए थे हम वहाँ ये हमला घटना जो हुआ वहाँ उस समय दो तीन बजे थे आ, कितने लोग साथ में साथ में नौ जन थे पूरे हम आठ आठ बाए ने एक वो हिरलर जमुकर बुड्ढा हाँ को किसने पकड़ा था? शेर ने पकड़ा था आपने देखा देखा किसे देखा शेर को ना भाग गया हम नहीं किया? नहीं हमारी हिम्मत ही नहीं हुआ वहाँ वापस आते हाँ से। हाँ तो सर हाँ फेंक के हम भाग गए आने के बाद हम सरपंच को बताए ये मदन बिलसर सरपंच उसको बताया फिर उन्होंने पोट्टे उनको लेके गए वहाँ जगह पर में हमेशा हाँ जाते लकड़ी के, के लिए हाँ गैस खत्म हो गया था पानी नहीं था मजे पानी चालू ही था बारिश एक महीना पंद्रह दिन हो गया बारिश पैसा भी नहीं है मजूर भी नहीं मिल रहा तो नींदन के लिए गए हम लकड़ी लाने गैस खत्म हो गया तो इसलिए हमको जाना पड़ा हाँ नहीं है हमारे भाई नंदलाल लाल देकर हीरा लाल के ऊपर हमला हुआ वो शेर हमारे पास में थे हम उसके पीछे थे उसके ऊपर हमला हुआ हम देखा फिर लकड़ी पटक के हम भाग गया गैस खत्म हो गया उसके बाद में हम लकड़ी जलाने के नहीं थे रोटी बनाने के लिए पंद्रह दिन बारिश हो गया फिर हम लकड़ी करने को गया हम हीरा लाल को साथ में लेके गया हम नौ लोग थे नौ औरत आठ आदमी एक ही ग्यारह बजे पलधरी हम वहाँ हमेशा के जाते थे लकड़ी को नहीं ऐसा कुछ नहीं हुआ पहली ये पहली बार हुआ है शेर देखा ना को देखा, डायरेक्ट तो हमला किया उसके ऊपर तो हमने उसके हीरा लाल हमने लकड़ी पटक किया हम उसको छोड़ की चोड़ की चोड़ के आ गया हाँ फिर लेडीज क्या कर सकते शेरी था ना, हम पहचान गला पकड़ा उसका पाहिजे बोला पहिली मदन को बोला सरपंच आहे का मदन सरपंच महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे चिखलदरा